सभी बहनाओं से नमस्ते। मैं आप सबके बीच में एक छठी सोहर लेकर आई हूँ। अपना प्यार दुलार हमारे साथ बनाए रखना और सोहर सुनने के बाद कमेंट में ज़रूर बताना। रोई रोई कहली कौशल्या रानी सुनहूँ छठिया मैया, सुनहूँ छठिया मैया हो। मैया गोदिया में बालक एक देत्यू छठिया तोहरा रहित, छठिया तोहरा रहिती हो। मैया गोदिया में बालक एक देत्यू छठिया तोहर रहित, छठिया तोहर रहिती हो। हंसी हंसी कहली छठिया मैया, सुनहूँ कौशल्या रानी, सुनहूँ कौशल्या रानी हो। रानी जाऊ तोहरे होई हैला लनवा तकाऊ चढ़ऊ तकाऊ चढ़ऊ बीऊ हो। रानी जाऊ तोहरे होई है हो रिलवा तऊ काऊ चढ़ऊ बीऊ काऊ चढ़ऊ बीऊ हो। रोई रोई कहली कौशल्या रानी, सुनहूँ छठिया मैया, सुनहूँ छठिया मैया हो। मैया जाऊ हमरे होई है हो रिलवा तऊ पियरी चढ़ऊ बाई, पियरी चढ़ऊ बाई हो। मैया जाऊ हमरे होई है हो रिलवा त पियरी चढ़ऊ बाई, पियरी चढ़ऊ बाई हो। हंसी हंसी कहली छठिया मैया, सुनहूँ कौशल्या रानी, सुनहूँ कौशल्या रानी हो। रानी आजू के नवाए महीनवा हो रिलवा तोहरे होई है हो रिलवा तोहरे होई है हो। रानी आजू के नवाए महीनवा ललनवा तोहरे होई है ललनवा तोहरे होई है हो। 8 महीना नऊ बीतत होरी लाज नमलीहन ललनाज नमलीहे हो। सखिया बाजै लागन नहद बधैया उठन लागी सोहर उठन लागी सोहर हो। सखिया बाजै लागन नहद बधैया गावाई सखी सोहर गावाई सखी सोहर हो। बाएं हाथे लिहलिनी हो रिलवा त दहिने हाथे पियरी त दहिने हाथे पियरी नी हो। मैया लाई ले तू अपनी पियरिया तऊ लालन सीसऊ लालन के सीसऊ हो। मैया लाई ले तू अपनी पियरिया हो रिलवाया सीसऊ लालनवाया सीसऊ हो। मैया ले नहीं अपनी पियरिया बाबू लवाया सीसा हो रिलवाया सीसऊ हो।